जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप मन? और आप मन के मोर चैनल में बहुत बहुत स्वागत है। आज हमन बनाबो छोटे वाले भाटा के मसालेदार सब्जी। तो आओ चलो एला बनाए के शुरू करथन। एकरा मैं ले हूँ देसी वाले भट्टा, अउ ये जो भाटा है हमरे बाड़ी में पीछू डाहर फरे रहिस हे, तेला मैं तोड़ के लाने हूँ। तो ये भाटा के पीछे जो होथे ना डंठल वाले, तेला मैं हा छोटे छोटे काट के पहली हटा दूहूँ। अउ ओकर बाद में एला मैं हा ऐसे चीरा लगा लूहूँ, काबर कि चीरा लगाए में एकर अंदर तक मसाला जाही। अउ साथ में हमन देख लेबो कि हमर भाटा हा सड़े तो नहीं है। तो एक ठन जो भट्टा है वो हा सड़े हुए निकलिस। दूसरा भाटा ला मैं भी देखत हूँ, तो ये ठीक है। तो संगवारी, बहुत सारा जो मोर भाटा है ते मन हा खराब निकलिस हे, सड़े वाले निकलिस हे। ते मन ला हटा के मैं एक दूसरा भाटा ले ले हूँ और सब ला मैं चीरा लगा दे हूँ। एक कढ़ाई ला गरम करबो और ओमे डाल देबो आधा चम्मच तेल। तेल ला इसे चारों तरफ कढ़ाई में फैला देंगे और सफा भाटा ला ओमे डाल देबो। भाटा ला हमन थोड़ा से भूंज लेथन, मतलब फ्राई कर लेथन। फ्राई करके जब एकर सब्जी बनाबो ना, त बहुत अच्छा लागही। फ्राई करके कोई भी सब्जी बनाए में वो साग ह अब्बड़ ज़्यादा मिठाथे। तो देख सकते हो, एकर हमर जे भाटा है तेहा 50% फ्राई हो गिस हे, ते मैं अलग से थाली में निकाल देत हूँ। अउ उही कढ़ाई में हमन डाल देबो 2 से 2.5 चम्मच तेल। तेल ह गरम हो जाही त एमे डाल देबो एक ठन तेज पत्ता, नानचुन दालचीनी के टुकड़ा, तीन ठन लौंग अउ एक ठन हरियर वाले इलायची, आधा चम्मच जीरा। सब ला हमन अच्छा से पहले भूंज लेबो। अउ यह जब भुंजा जाही तब एमे डाल देबो एक बड़े वाले प्याज, जेला मैं नान नान काटे रहे हूँ। अउ सब ला हमन अच्छा से हल्का गुलाबी होत ले भूंज लेबो। तो एकर देख सकते हो आप मन, हमर प्याज हल्का गुलाबी हो गिस हे। अब एमे डाल देबो 1 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट, अउ एला भी हमन भूंज लेबो। अउ एला भूंजत भूंजत ही एकरा में डालत हूँ तीन ठन हरियर मिर्ची, एला भी मैं नान नान काटे रहे हूँ। अउ सब ला हमन एकर कच्चापन जात ले बढ़िया से भूंज लेंगे संगवारी। जैसे हमर अदरक लहसुन के पेस्ट भुंजा जाही, तब एमे डाल देबो तीन ठन टमाटर। एला मैं हैंड चॉपर में ही काटे रहे हूँ। और टमाटर में बढ़िया से ऐसे चम्मच चलाते हुए एला 2 से 3 मिनट बर अच्छे से भूंज लेंगे। और 2 से 3 मिनट के बाद एमे ढकना ला हमन ढाक देबो 1 मिनट बर। और ओकर बाद में एला अउ चम्मच चलाते हुए 1 मिनट बर भूंज लेंगे। टमाटर ला हमला अच्छे से पका लेना संगवारी हो, तभी हमर जो साग हे ते मिठाही। अउ एमे संगे संग हमन डाल देबो सफा हमर रेगुलर मसाला मन ला। त 1 चम्मच लाल मिर्ची डालत हूँ, 1.5 चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच हल्दी पाउडर, आधा चम्मच सब्जी मसाला, नमक डालत हूँ। नमक और मिर्ची ला आप मन अपन स्वाद के अनुसार डालू संगवारी हो। एकर में डाल देव आधा चम्मच जीरा के पाउडर। मैं ह जीरा ला भूंज के ओला मिक्सी में पीस के पाउडर बना रहे हूँ। ओला मैं हर सब्जी में डालत हूँ। तो सब ला हमन अच्छा से बढ़िया से चम्मच चलाते हुए अउ भूंज लेबो। जतिक ज़्यादा हमर मसाला ला भूंजेंगे, वतिक ज़्यादा हमर सब्जी ज़्यादा मिठाही। मसाला अच्छा से भूंज जाथे, तभी साग ह बढ़िया मिठाथे। तो ढाक देबो एकरा 1 मिनट बर। और ढकना ला हटा के फिर से एला अच्छा चम्मच से चला देथन। और मसाला ला पकाए बर हमन डाल देबो एक कनिक, कम से कम आधा कप के करीब पानी, काबर कि हमर टमाटर अभी पके नहीं है। साथ में मैं डालत हूँ 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्ची। ये चुचुर नहीं रहे, पर एकर से कलर जो आथे ना सब्जी के, बढ़िया आ जाथे। आप मन चाहे तो एला स्किप भी कर सकते हो। तो संगवारी हो, एकर मैं ह मसाला ला ढाक के पकात हूँ 3 से 4 मिनट बर। और बीच में मोर मसाला ला मैं ह चम्मच चला देत हूँ, ताकि ये चिपके मत कढ़ाई में। ओकर बाद में हमर समय ह पूरा हो गिस हे, तो फिर से निकाल के मैं एमे अच्छे से चम्मच चला दूँ, मिला दूँ। एमे अब डाल देबो हमर फ्राई किए हुए भट्टा ला। तो सफा भाटा ला हमन ऐसे डाल देबो अउ चम्मच चला के एला अच्छे से मिला देबो। आप मन चाहे तो एकर ऊपर पहली रसा राखे के अनुसार पानी डाल दो और पानी ला डबका के ऊपर से भाटा ला डाल सकते हो। ऐसे भी एक तरीका है, पर मैं ह ये तरीका से बनात हूँ। त अब भाटा ला पकाए बर हमन डालबो पानी, अउ कतरी हमला रसा रखना है, वतरी पानी हमें एमे डाल देबो। त देख सकथो आप मन, मैं ह पानी डाले हूँ कम से कम 1.5 गिलास के करीब। अब एला ढाक के बढ़िया से 5-6 मिनट तक पका लेंगे, अउ बीच में ढकना ला हटा के फिर से हमर सब्जी में चम्मच चला देबो, अउ फिर से एला ढाक देबो। तो देखो संगवारी हो, मैं हा ढक्कन हटा के फिर से मैं चम्मच चला देथों अउ हमर सब्जी बिल्कुल एकर बन के तैयार हो गे अउ कतिक बढ़िया दिखत हे, आप मन देख सकथो। भाटा भी ह पक गे अच्छे से गुदगुद ले, देख सकथो आप मन। अउ मोला अतरी पान रसा रखना रहिसे, अउ अतरी पान रसा में ही ये साग ह बने लागथे। सूखा सूखा रखना है तो सूखा सूखा भी आप मन रख सकथो अउ दाल के साथ परोस सकथो। तो ऊपर से मैं एकर डालत हूँ धनिया पत्ती अउ हमर टेस्टी सब्जी एकर बन के तैयार हो गे हे। आज के वीडियो पसंद आइस होही तो मोर वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट्स कर दू। तो देखो संगवारी, मैं यहाँ निकाले हूँ एकर सर्विंग बाउल में हमर साग ला। अब दिखे में ये कतिक बढ़िया दिखत हे। संगवारी हो, चैनल में आप मन नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। त मिलथन संगवारी हो नवा वीडियो में नवा रेसिपी के साथ।